मॉर्निंग। जो तनी मन सब जन के तनी मन सबके कैसे ना सकम, तनी मन को बहुत अच्छा है, तनी मन के दोस्त हमने भी सबको बहुत अच्छा है। और तनी मन के स्वागत है हमने मन करा रखे नया ब्लॉग में। आज तियन पकोत है का कहनु के खीरा धारे कर खीरा और संगे दाल मसूरी दाल और खीरा एक संगे पकाबो, अच्छा लगल सोना खाए के। एक ठो तियन पकी बाद में देखल जाए कोनो करल जाए नहीं। आज के सोमवार और ईद भी है के सबके ईद मुबारक। बारिश तो पूरा होता हमनी कर एखान 7:15 जैसे होते और पूरा पानी। कल से लेर मन के स्कूल मिल जाए 19 तारीख मंगल। और ऐसा पानी हो तो राजगिरी नहीं आवेला, बिहान बेला जिगर काम काज का टाइम से टाइम में पानी आवेला। पता नहीं कल कैसन हुई, इतना दिन तो छुट्टी रहे, आराम कर ली। और एखान स्कूल बिहान उठे तो उठ जाए हमें, लेकिन स्कूल जाकर हड़बड़ी रही। एक महीना पूरा छुट्टी कर बाद में स्कूल 18 तारीख स्कूल छुट्टी में रहे लास्ट क्लास करके 18 तारीख के खुलो थे। जाबू तनिकुन बाजार और इमन कर लगिन टिफिन कर लगिन बंदोबस्त करे लगी सामान मन जावे रहे। पूरा पानी आवे और এখন ডাইলকে লাগাই দেবো। মোটামুটি সিজ গেল अच्छा लगल। एगो दाइल धोई के रख रहो, दाइल के लगाई के भून के यहाँ सब मसाला लगाई देहो, तनी पानी लगाई के भून गलो तनी कम दाइल के पानी लगाए लगाए के भिजाबो बस हो जाए। एलियाना भी उठ गेलक। लाल चा बनाओ नमक चा दूध खा, दूध बिस्कुट जा पीसी कर और ऊपरे रही खाली सा ऊपरे रही बिस्किट को उतरा तो। ओ मसाला का पानी हाँ बोलो हेलो हेलो। हमको ठंडा लगा, बारिश होता है तो हम स्वेटर पहना है। आप लोग नहीं समझना कि ये दिसंबर महीना का ठंडा है। ओके कुछ तो बोल दो मेरे दर्शकों को। हाँ मिमी जान कुछ तो बोलो, हैप्पी ईद तो बोल दो। अभी अम्मू बाहर एहो निकल गया ना मामू, ये देखा हम लोग निकला तो ये भी निकला। अभी उधर जाएगा तो उधर पीछे पीछे जाएगा। पूरा पानी गिर गया है। ए बाप रे, इन्हें भी देखो पानी हमारी इतना गाढ़ा है नहीं, ऐसे लगन पानी ऐसे पूरा दिल जाए। बाप रे बाप पिछड़ भी है। ये जे एक मैंगो गिरा है, ये जे एक मैंगो गिरा है, देखा बाबा ये जे मैंगो। क्या करता है काकी माँ? खले खा संजीत। दुकान जाए कर लगिन, ये भी रेडी हो लग जाए कर लगिन। ये भी खड़ा है जाए कर, लेकिन बोखड़े दांत देखाओ ही करने। मैं दिखा लो डॉक्टर गाल का वीडियो में। कल कर तो दांत के कल कर वीडियो में देखा रही। हाँ, ये भी रेडी है जाए कर लेकिन। तो ना घर रा टाटा टाटा। जा देख ले आस्ते आस्ते हो आओ तो। गुड इवनिंग। एखान हो गेलक सांझ 5:45 बजे थे और मैं रेलिया जाती तनी कुन बाजार दने। ओ वीडियो ओ शूट के तो काट कर देबे नहीं, मैं जानत। हमें जाते एखान बाजार दने कल की कई स्कूल जाए का है लियाना मन के से लगिन। हमने वापस आ गई बाज़ार से और देखे के सको था बहुत सारा सामान, बहुत सारा राशन का सामान। और एलियाना मन कर लगिन लंच कर लगिन सामान मन लेके आलो, दाल मटर चना काकन अंडा सेंसोडाइन सूजी ब्रेड और सूजी के मुक्ति लेके आए रहे। और का कहना हीट कंफर्ट पानी आवत है नहीं कपड़ा मन एकदम बासाल से लगे और बहुत सारा चीज़ मन डेली कर राशन कर। यही रहे आज कर ब्लॉग। अच्छा लगला को लाइक शेयर कमेंट करे के लिए ना भुलावा और मोर चैनल में नया हले सब्सक्राइब कर देबा। Thank you, thanks for watching. Tata bye, good night.